बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। अखिया बनीला नीला चेहरा बखीला खिला बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। रिकॉर्डिंग बाय अपन मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो। मीडिया पे सगरो तू छा गइलू अखिया से पागल बना गइलू। लहरेला कारी कारी केसिया हो सुनर लागे तोहर फेसिया हो सुनर लागे तोहर फेसिया हो। मीडिया पर सगरो तू छा गइलू अखिया से पागल बना गइलू। लहरेला कारी कारी केसिया हो सुनर लागे तोहर फेसिया हो। घूमी घूमी बेचे लाऊ सगरो बहाला हाला बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। बेचे आइल माला मोनालिसा महाकुंभ के मेला। रिकॉर्डिंग बाय अपन मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो। यूपी बिहार में पर्चा बा सगरो तहरे चर्चा बा। मेला में भइल झमेला हो कहेला राजेश अकेला हो कहेला राजेश अकेला हो। यूपी बिहार में पर्चा बा सगरो तहरे चर्चा बा। मेला में भइल झमेला हो